सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। तेजी करे असां पंहिंजो पाण खे बहितर रखो। इन करे सॼे साईं जे जीवन खे ॾिसंदासीं। जॾहिं साईं जन संसार छॾनि पिया, उन महिल साईं मेहरदास जी उमिरि सिर्फ़ु 2-2.5 साल, 4.5 साल में वो संसार छॾे विया। वो 2.5 साल जो ॿारु उन्होंने धोती पाए पंहिंजो खच ते ईअं वेठो हूंदो जीअं साईं जन जी लाइफ स्टाइल थी उनजी लाइफ स्टाइल हूंदी, ऐं जेको मुंहुं सां चवे ओड़ी ॻाल्हि थिए उनखे पावर हो। तो हिकु ॾींहुं भगत साहब ॾींहुं गरम हुयो, जीअं आयो जरवारनि खां तो भाई जाड़ाराम भाग काढुसि। सो जे ॾींहुं गरम हो तो साईं मेहरदास खे चयो अदा पोइ हे माल आहियूं ॾींहुं घर में थोरो ॾींहुं थियारी पोइ अची विया से जाड़ो वारनि खे जो ॿार जंग में ज़ख़्म थियो अथसि, कैंसर थियो अथसि। सो सखर ॾेखारे आया, उनजो जंग कप बि ॿियो कोई इलाजु आहे कोन, ज़ख़्म अथसि। इन करे सोचियो सर मथो टेकाए करे पोइ वठी वञा, पोइ जीअं डॉक्टर चयो ईअं करां, इन करे आहियूं तव्हांजो आशीर्वाद वठी करे पोइ वञा। तॾहिं साईं मेहरदास चइबो बाबा जी चवंदा जंहिंखे ज़ख़्म हुजे, फोड़ो हुजे, पोइ उनजी जेका संग जे लाइ जेका आहे थाधल घोट बि आहे उन्हारो वैसे ई आहे, पोइ उनजो जेको फोड़ निकिरंदो आहे ॿधी छॾिजे, पोइ उनमें ज़ख़्म ख़तमु थी वेंदो आहे। अथसि जो फ़ाइदो न। चए हा साईं बिल्कुलु जीअं तव्हां चओ। वचन खणिजो भगत साहब बि बोर हो। चए हा साईं। थोरी सखर जो प्रोग्राम करे थाधल उहे घोट बि पई, वो पोइ खणी करे ॿधी छॾियसि, ॿधी करे कपिड़ो ॿधी छॾिया। तव्हांजो 3-4 जो साॻियो ॿधो रहियो, खोलियो बि कोन। वो 4-5 ॾींहंनि खां बाद पोइ पंहिंजो पाण सुकी करे किरी पियो, ऐं जेको कैंसर जो पूरो ज़ख़्म हो, वो ज़ख़्म त पंहिंजी जगह जो निशान बि कोन हो, सभु कुझु सही थियो, कुझु बि न रहियो। हर हिकिड़ी समझ जी ॻाल्हि आहे। हिकिड़ो 2-3 साल जो ॿारु हुजे, उन कहिड़ा नेम ध्यानु कया हूंदा, कहिड़ी तपस्या कई हूंदी, कहिड़ा योग पचाया हूंदा, कहिड़ी ज़िंदगी में उन कयो छा हूंदो। हल भाई हिकिड़ो आचार व्यवहार ठीकु आहे, बाक़ी सॼो जीन्स जो कमाल हो जेका उनखे पंहिंजे पीउ खां विरासत में मिली, मालिक खां मिली, उन्हनि जी ज़बान में एतिरो असरु पैदा कयो, उन सभु कुझु सही करे छॾियो। तंहिंजे करे जहिड़ो असां पंहिंजो पाण खे रखणु चाहियूं, ॿारनि खे ॾिसणु चाहियूं, तहिड़ा सिर्फ़ु असां पंहिंजो पाण खे कयूं, पंहिंजे आचार व्यवहार खे ओहिड़ो कयूं। इन करे साए विस्पति जो मक़सदु आहे पंहिंजो पाण खे सुखियो सताबो कर। बहितर कंदासीं उहो सुख, रहमत, आसीस, ख़ुशी, ख़ुशहाली सभु कुझु असांखे मिलंदी, कंहिं ॿिए खे कोन मिलंदी। ग़लति कंदासीं कर्म जो फल उहे सभु असांखे मिलंदो, कंहिं पाड़े वारे खे कोन मिलंदो। तंहिंजे करे उन सचे साईं जी रहमतुनि में जॾहिं बि अचूं, असां उन रहमतुनि खे खणी करे अॻिते वधूं, पंहिंजे जीवन खे बनाए करे अॻिते वधूं, पंहिंजो पाण खे संवारे करे अॻिते अचूं। ऐं उनजे लाइ असां पंहिंजो पाण ते नज़र ज़रूरु रखूं। असां आमतौर ॿियनि ते नज़र रखंदा आहियूं, ॿियनि सां जेको असां पंहिंजो पाण ते नज़र रखूं, भई मां पाण कीअं, मुंहिंजो अंदाज़, मुंहिंजी हालत, मुंहिंजी रहन, मुंहिंजो माहौल, उहो सभु कीअं आहे। जेको असांजो हूंदो, असां सिर्फ़ु एतिरो सम्झो असां पंहिंजे ॿारनि खे कहिड़ो रखणु चाहींदा, असां पंहिंजे घर में, पंहिंजे समाज में, पंहिंजे माहौल खे कीअं रखणु चाहींदा। जीअं सचे साईं हुनखे चयो, बसि तूं छड़ो पीउ वांगुरु न थी जाए, ॿियो कुझु बि न। भई जेका ग़लति चीज़ आहे कंहिं में बि हुजे, भई पीउ हुजे, माउ हुजे, भई उनखे छॾे ॾियो, ग़लति चीज़ असांजी आहे ई न। चङी चीज़ कंहिं जो बि खणी वेठो, भई ग़लति चीज़ लाइ असांजो दरवाज़ा बंदि हुजनि, असांजी नेचर आहे हिकिड़ो, भई ग़लति माण्हू खे असां घर में अचणु न ॾींदा आहियूं।
चङे माण्हुनि जे लाइ त असां दिलि जा द्वार खोले छॾींदा आहियूं। इन करे जॾहिं असां चङे माण्हुनि लाइ खोलंदासीं, जहिड़ा पाण हूंदासीं तहिड़ो त महिमान आणींदासीं। इन करे भाग, नसीब, क़िस्मत, उन सचे साईं जी आसीस, नाम, ध्यान, सिमरन, उनजा वचन, संदेश, अमल, इहे चङाई उन जेके असांखे जीवन, छा जीवन खां बाद में बि असांखे सदा लाइ जीरो करे रखे, सदाई ज़िंदा करे रखे, उनखे बनाए करे रखो। कॾहिं कॾहिं पंहिंजो पाण खे भुलिजी बि वञूं त पोइ बि पंहिंजी औलाद खे साम्हूं था रुको, पंहिंजी औलाद खे कहिड़ो ॾिसणु था चाहियूं। जहिड़ो असां पाण रहंदासीं तहिड़ी औलाद आणींदासीं। तंहिंजे करे असां पंहिंजे करे कयूं न कयूं, लेकिन औलाद जे करे माहौल ज़रूरु पैदा कयूं। छाकाणि त असां पाण खे कुझु बि ॾिसी सघंदा आहियूं, लेकिन औलाद खे कॾहिं कोई ग़लति हिकिड़ो कदम ई न ॾिसी सघंदा।